हाँ तो जगदेव बात ऐसा बा कि अपने सरकार के बाबू एक ठो गाना आई बा, ठीक बा। हाँ हाँ जगदेव अपने सरकार के एक ठो गाना आई बा और गाना बहुत अच्छा बहुत बेहतर बा, ठीक बा। तो जे भाई अभी नहीं सुन ले गाना के जाई जा सुनी जा, प्यार मोहब्बत आशीर्वाद। हाँ इतना दी जा अपने सरकार के मतलब रोज गाना लेके आवत रहा सब के बीचा में। हाँ हाँ विनोद बहुत गाना अच्छा बा। हम तो शायद पहला बार ये गाना सुना था नहीं ऐसा कि अपने सरकार ऐसा गाना निकाली हन कबो ना सोचल रहे, ठीक बा। हाँ तो उमरिया के फरक गाना बहुत अच्छा बा, ठीक बा। उमरिया के फरक देख रहा हूँ पोस्टर तो गाना बाबू गा चुकल बा यूट्यूब पर, ठीक बा। और ये जो भाई हमारे रंगे देख ले जाके देखी जा, प्यार मोहब्बत आशीर्वाद देवे के बा, ठीक बा। और यो चैनल पर भाई जे नया वही सब्सक्राइब कर ली ताकि जो वीडियो नहीं तो यहाँ के पास वीडियो हमारे पहुंच जाए, ठीक बा। और अपना सरकार के कौ भुलाए के नहीं के। और बाबू बात ऐसा बा कि अपने सरकार के बिना भाई कौनो सरकार ना बन पाई, ठीक बा। और 9 तारीख के पवन सिंह के नॉमिनेशन होके वाला बा, तब देखा जाओ सरकार आ रहा बा कि नहीं आवत। बाकी हमार तो उम्मीद बा कि नहीं आई अपन सरकार, लेकिन अपना सरकार का ये खाली खाली बोल दिहन कि आवे के बा कि ना उहे, ठीक बा। लेकिन गाना बहुत अच्छा बुए होला सुनी जा, प्यार मोहब्बत आशीर्वाद इतना दी जाए, इतना आशीर्वाद दी जा अपने सरकार के कि बहुत जल्दी आ जाए। और एगो बात तो हम कभी सोचा था नहीं कि भाई हमार अपने सरकार के गाना इतना जल्दी जल्दी आवता, कुछ तो राज बा एकरा अंदर, कुछ राज बा भाई हमार अभी उतना पता नहीं कि कैसे इतना गाना आवता। हाँ माने के बाद जगदेव इतना हाली हाली गाना आई तो बवाले मोची, ठीक बा। हाँ जगदेव वैसे प्यार मोहब्बत दी जाए कि रोज गाना हाँ यूट्यूब पर आवत रहो। हाँ तो उमरिया के फरक मतलब गाना बहुत अच्छा बा। उमरिया के रोग हाँ नजरिया से होला गाना पवन सिंह के रहे, ठीक बा। आज से शायद 10 या 15 साल हो गई गाना के। हाँ 10-12 साल 15 साल हो गई बा, ठीक बा। वो गाना के उमरिया के फरक वो गाना ये होला उमरिया के रोग आई रहे गाना सैड सॉन्ग रहे अपना पवन भैया के, ठीक बा। बाकी ये गाना आई हुआ अपने सरकार के और रोज गाना होता रोज बवाल। हाँ हाँ जगदेव रोज बवाल होता अपने सरकार के। बाकी ये बताए कहते रही कि सपोर्ट इतना करी जाए, इतना सपोर्ट। और बिना सरकार के सरकार ना बनी ना बनी ना बनी, हर एक वीडियो में हम बताई ना, बिना अपने सरकार के सरकार ना बनी बाबू, लिख के ले लो, ठीक बा। हाँ कैसा भीड़ पहला बार हम देखा था नहीं अपना सरकार के, ठीक बा विनोद। हाँ जबरदस्त बा वीडियो। उमरिया के फरक बा, हाँ गाना के नाम उमरिया के फरक बा। हाँ तो गाना बहुत अच्छा बा, हम सुन चुकल बनी 20 या 25 बार ले हम गाना हाँ सुन चुकल बानी 20-25 बार बेस्टी गाना सुन चुकल हम, ठीक बा। उतना याद नहीं थे लेकिन गाना बहुत अच्छा बा, बेहतरीन गाना बा, बहुत बेस्ट बा। हमारा देख ले और जे भाई नहीं सुन ले जाए जा सुनी जा, ठीक बा। और कैसा लगा गाना अपने सरकार के जल्दी कमेंट करके बताई जा, ठीक बा। हाँ जगदेव जल्दी जल्दी कमेंट करो अपने सरकार के बारे में बताओ, ठीक बा। गाना कैसा लगल है सरकार के। बाकी ये बताए कहते रही कि सरकार गाना आ चुकल बा यूट्यूब पर फिलहाल में अभी, मतलब गाना बहुत अच्छा बा भाई हमारे कमेंट जरूर, ठीक बा। ऐसे एक तरफा मोहब्बत कर जाए चैनल के कि रोज वीडियो बना के लेके आवत रही, रोज रोज के बीच में हम बतावत रही, ठीक बा। बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में लेके हम कुछ अलग अंदाज में और बताई अपने सरकार के कब बवाल होता है कब क्या होता है, ठीक बा। तो चलता नहीं भाई टाइम बहुत हो गई बा, ठीक बा। लेट होता जाए कभी बहुत जगह जाए के बा, पाला भी नमस्ते।